पंजाब हरियाणा 'ਚ वातावरण दूषित होया है, ਉਹਦੇ ਨਾਲ ਲੋਕਾਂ ਦਾ ਜੀਵਨ भी प्रभावित होया है। छोटे बच्चे हैं चाहे बुजुर्ग हैं, उन्होंने दे गले साह की तकलीफ लेने वाले जोड़े मरीज़ हैं उन्होंने भारी मुश्किलों का सामना पै रहा है। खासकर जोड़े बच्चे हैं उन्होंने खंघ बुखार जुकाम कई तरह की बीमारियां इस प्रदूषण के कारण अपनी चपेट से ले रही हैं। हस्पतालों के विच लगातार मरीजों की गिनती 'ਚ इजाफा है, जिसकी पुष्टि डॉक्टर ने की है। लोगों को असीं अपील करते हैं, डॉक्टर साहब ने लोगों को कहा है कि जे जिसनों बुजुर्ग आदमी है वो सवेरे टाइम शाम सैर करन ते ना जावे, क्योंकि सवेरे और शाम को जो वातावरण खराब है ਉਹਦੇ ਨਾਲ उसकी सेहत पर माड़ा प्रभाव पै सकता है। सर गिन्नी गर्ग जी। हाँ, बच्चे नूं की तकलीफ हुई है? बच्चे नूं खांसी गला जुकाम जी, सिर्फ पराली नूं जो अग लाई जाती है धुएं करके जी, पोल्यूशन हुंदा ही सारी फैमिली असीं बीमार पई हैं जी। ਇਹਦੇ दादू ਇਹਦੀ दादी सब तकरीबन सारिਆਂ ਨੂੰ खांसी जुकाम हो रहा जी। सिर्फ ये रीज़न की है जी, पोल्यूशन करके है जी सारा ये। चरणजीत कौर लक्ष्मीर बच्चे का नाम है। इनू खंघ जुकाम है पिछले कुछ दिनों तो काफ़ी ज़्यादा, फीवर भी हो रहा है, चेस्ट ब्लॉकेज है, साह लैन च दिक्कत आ रही है, रात को सो नहीं पा रहा। हाँ जी हाँ जी, पोल्यूशन बहुत ज़्यादा ना बाहर इस करके हो रहा है। लोगों को साह की बीमारी फैल रही है, बुखार फैल रहा है, तो इस करके मतलब साह लैन से तकलीफ हो रही है, बहुत ज़्यादा तकलीफ हो रही है। साह की बड़ी वड्डी प्रॉब्लम है। मैं बेनती करदा सरकार नूं कि इस वल जल्दी तो जल्दी ध्यान दिता जाए। हाँ, पिछले दिवाली तो बाद पिछले हफ्ते 10 दिन तो खांसी बुखार वाले मरीज़ां 'ਚ काफ़ी ज़्यादा इजाफा होया हैगा। साह वाले मरीज़ां ਦੀ भी गिनती काफ़ी वधी हैगी। किस तरह परहेज करन, मेन ਤਾਂ ਇਹ ਹੈਗਾ कि इस मौसम ਦੇ ਵਿੱਚ बाहर ना जान। ਜਿਹੜੇ भी सैर सुर करन जाते हैं, वर्जिश करन जाते हैं, वैसे ਤਾਂ ਵਧੀਆ है, जाना चाहिए है, पर ये 15 दिन महीना क्योंकि बाहर की हवा बहुत माड़ी है, इस करके लोगों को अपील की जाती है कि घर ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਰਹਿਣ ਜਿੰਨਾ ਹੋ ਸਕੇ, ਤੇ ਜੇ ਬਾਹਰ ਜਾਣਾ ਪੈ ਜਾਏ ਤਾਂ ਮੂੰਹ ਤੇ ਮਾਸਕ ਬਣ ਕੇ ਜਾਣ। ਨਹੀਂ ਇਸ ਸੀਜ਼ਨ 'ਚ ਨਾ ਯੂਜੂਲੀ ਜਿਹੜੇ ਅਸਥਮਾ ਤੇ ਐਲਰਜੀ ਦੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਹੈ ਉਹ ਹਰ ਸਾਲ ਇਨਕਰੀਜ਼ ਕਰ ਜਾਂਦੇ ਆ। ਕੁਝ ਦੀਵਾਲੀ ਹੈ, ਕੁਝ ਪੋਲੂਸ਼ਨ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ, ਕੁਝ ਮੌਸਮ ਚੇਂਜ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ, ਇਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜੇ ਅਸਥਮਾ ਦੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਹੈ, ਨਮੋਨੀਆ ਦੇ ਹੋਏ ਜਾਂ ਖਾਂਸੀ ਜ਼ੁਕਾਮ ਕਾਫੀ ਵੱਧ ਗਏ ਪਹਿਲਾਂ। ਨਹੀਂ ਇਸ ਮੰਥ 'ਚ ਇੱਕਦਮ ਇਨਕਰੀਜ਼ ਹੋਏ, ਪਹਿਲਾਂ ਇਹਨੇ ਨਹੀਂ ਆ ਰਹੇ ਸੀਗੇ ਲਾਸਟ ਮੰਥ ਤੱਕ। तो बच्चों को किस तरह के खंघ वगैरह किस तरह? ਖੰਘ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ ਜਿਹੜੇ ਅਸਥਮਾ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਐਲਰਜੀ ਦੇ ਬੱਚੇ ਹੈਗੇ ਆ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਐਲਰਜੀ ਅਸਥਮਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸ ਸੀਜ਼ਨ 'ਚ ਜਾ ਕੇ ਦਿੱਕਤ ਵੱਧ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਪਰ ਇਹ ਜਾ ਹੈ ਕਿ ਥੋੜ੍ਹਾ ਦੇਖੋ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਤਾਂ ਹੁਣ ਸਾਰੇ ਕਿਤੇ ਹੀ ਹੈ, ਤਾਂ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਅਗਰ ਮੂਵਮੈਂਟ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਬਾਹਰ ਜ਼ਿਆਦਾ ਨਾ ਜਾਣ ਦੇਣ, ਠੀਕ ਹੈ, ਧੂੰਆਂ ਧੂਲ ਮਿੱਟੀ ਗਰਦਾ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਪਰਹੇਜ਼ ਰੱਖਣ ਤਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਬੈਟਰ ਹੈ। कैमरामैन BK गर्ग दे नाल पुरुषोत्तम कौशिक, समाना न्यूज़।